जला के दिवाली मैं मनाऊंगी, राम आएंगे तो अंगना। बोलो श्री बड़े रामचंद्र की जय। राम मंदिर बनही, दुनिया भर के दर्शन करे ला तो ओखर सेना मन पहुंची। पहली का है आ रही कहिथे चील, चील के बाद आइस हवय फेर बेंदरा भालू। ओखर बाद रथ आइस हवय, ओखर बाद विभीषण पहुंच गे कहिथे, जामवंत पहुंच गे। सब धीरे धीरे पहुंचत हे कहते। हाँ, अभी तो राम भगवान के पूरा पूरा वानर मन बचे हे, पूरा 33 कोटि देवी देवता मन तरसत हे, सब कोई ना कोई रूप में आहे। त कतका ना बेंदरा देखा, भालू, बेंदरा। बेंदरा, भालू, चील, रथ, विभीषण। सबरी दाई घला पहुंच बोइर धर के। लव कुश मन घला आगे कहिथे। भाई, ओकर बेटा है हनुमान, सबसे पहले तो हनुमान ला पहुंचना रही। ओहू आ गे हे। धीरे धीरे सब पहुंचत जात। हाँ, कतेक बेंदरा त हनुमान के ही रूप हे। आँखी में देखन त काने में सुन लेबे। त तहूँ जाना सीधा हो। नहीं जान भैया, हमार रस्ते नो है रे। काहे नो है, भगवान के दरबार में सब एक हन, एमा का वाला बात है, कौन छोटे, कौन बड़े, कौन बूढ़ा, कौन गरीब, कौन अमीर। अरे, अरे, मनुहा। काहे नहीं जाबो? मन म भगवान श्री राम के मंदिर के दर्शन करे के चेष्टा होना चाहिए। रेलगाड़ी में जाबे ते हैं, ट्रेन में, बाद में, बने के बाद। हैं? हो रे भाई, हो। राम जाने, हम नहीं जाने। जब भगवान श्री रामचंद्र के बुलावा आही, तबे 22 तारीख के घर ला पूरा दीपावली का सजाबे। दीपावली का मनाथे। दीपावली कस मनाही चे। हाँ, पूरा तैयार। बोलो श्री बड़े रामचंद्र महाराज की जय। सब आवत हे कथे दादा, सब आवत हे कथे। पूरा स्वर्ग बनही अयोध्या ह। पूरा देवी देवता निवास करही। अब अभी ओखर दर्शन करे ला आही, अभी ओखर मूर्ति ल बइठे न धक देखबे। सब देवता पधारही। तहाँ सब देवता ओखर स्वागत के लिए पहुंची। अरे बढ़िया रामायण, भागवत। सब है वो बढ़िया बढ़िया, वहाँ महाराज आचार्य जी मन के हो है। कई लाख श्रद्धालु। तो कलाकार रही कहत रहे। 22 तारीख से लेकर 26 तारीख तक राम भगवान के पूरा। रात में के समाचार में सुनत होता कथा। हाँ। एकदम धूमधाम से मनाही, देखबे, दीपावली से भी बढ़ के लगही। साल में दू पइत दीपावली मानही। अच्छा। का होगे, रोज मनाए। तो पूरा चकाचक होगे कथे, ओ, बुझा गे सब कथे। वो देख, निरमा वाले डब्बा खोल दे। का है, भगवान श्री रामचंद्र के रोज या मनाए, एमा अउ का बात है। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। राम